बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त कणक जी सीज़न शुरू थी चुकी आहे ऐं खरा निकिरी रहिया आहिनि, पर गवर्नमेंट जो रेट मुक़ररु न थियो ऐं गवर्नमेंट ख़रीदारी बंदि करे चुकी आहे। वाणिया असां खां घटि अघ में 3000 रुपया कणक वठी चुकनि था, जीअं त अटे जी क़ीमत 5000 रुपया हली रही आहे। जीअं त असांजी कणिक हींअर लाभ हले पियो, थ्रेशन निकिरे पई। अल्हम्दुलिल्लाह कणकुनि जी एवरेज बि घटि आहे ऐं उन खां पोइ जेकी गवर्नमेंट ख़रीदारी करे कोन थी। गवर्नमेंट असां माना सेंटर खोले त असां कणिक वठे। हींअर जेके सेठ आहिनि, दुकानदार आहिनि, उहो पंहिंजो रेट ॿुधे वठनि 3000 रुपया। 3000 खां मथे असांखे रेट ॾियण लाइ केरु तयारु आहे कोन। असांजो 70 खां 75,000 रुपया फी एकड़ ते ख़र्चु आहे। जे उहो असां अंदाज़ो लॻाए जेको एवरेज कढूं था, उन जे एवरेज मुताबिक़ असांजो ख़र्चु ई कोन थो निकिरे। इन लाइ अपील था कयूं गवर्नमेंट खे त महिरबानी करे असांखे कणिक जी ख़रीदारी करे। सर असांजी कणिक जो ख़र्चु आहे रखनि पिया 3000, ख़र्चा एकड़ ते आहे 70,000। असांजी ग़रीबनि जी पुराई नथी थिए, ज़मीनदार बि क़ाबू आहिनि वीचारा, केॾां वञनि। जे हिन लाइ करे असांजो कुझु रेट मथे करण लाइ तव्हांखे असीं चाहियूं था गवर्नमेंट